साक्री नदी के हृदय स्थली में अवस्थित बुद्ध स्टेडियम कुंजैला के प्रांगण में क्रिकेट टूर्नामेंट के आयोजन हो रहे। अभी क्वार्टर फाइनल खेलल जा रहे। हम और श्याम सर स्कूलबा के बाद पहुंच गए वहां, काहे कि मुकाबला आज कड़ा हले, न्यू एरिया और ओहारी के बीच हले। लेकिन कुछ गलत निर्णय के कारण ओहारी के टीम जो है मैच 86 रन से जीत गए। देखो जे जीतले ओहारी के टीम, ओकरा सूरज जी कुछ नगद पुरस्कार देके प्रोत्साहित भी कर रहा किया कि चलिए आगे बढ़िए, प्रोत्साहन जरूरी है। एकरा में टॉसवा तो जीत गए न्यू एरिया, लेकिन वो फील्डिंग करे के निर्णय ले लेलके, यही ओकरा लिए गलत साबित होले। ऐसे भी ई मैदान पर जे भी अब तक टॉस जीत के फील्डिंग करे के फैसला लेलके जे भी टीम, ओकरा हार के ही सामना करना पड़ले। इसलिए आवे वाला टीमा के लिए सलाह है कि कभी ऐसा निर्णय नहीं लिया। ओकर बाद देखो राजू पटेल जी ई टीम माने क्रिकेट टूर्नामेंट के व्यवस्थापक हखी, इनका द्वारा सब खिलाड़ी के संबोधित कैल जा रहे। ये आभार व्यक्त कर रहा की तूफान क्रिकेट क्लब के सब सदस्य के भी, यहाँ के दर्शक के भी। ओकर बाद हमरा द्वारा मैन ऑफ the match जो होल की विजेता टीम के ओहारी वाला के Sarjuk Prasad man of the match हो गल की 23 रन बनेलखिन और 3 विकेट लेलखिन, इसीलिए मैन ऑफ the match इनका पुरस्कार हमरे हाथ से देवल गेले। ओकर बाद देखो सूरज जी अच्छा गायक भी हखी, कलाकार भी हखी, खिलाड़ी भी हखी, कुछ नगद पुरस्कार भी मैन ऑफ the match वाला के देवल गेले।